हेलो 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 भाई गौरव में से बोलता रहे। हेलो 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 बोला तू बोलो। हेलो हमने के जिला में ट्रेवल ना होला। हेलो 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 टेबल दाबा। हमने के खाली मिक्सचर होला छोट छोट। हेलो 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 रह दो हो गए। हेलो बहुत सुंदर साउंड बा। हाँ नंबर दे दी। हेलो ठीक ठीक ठीक। हाँ भाई सुमिरन वंदना हो गई। सुमिरन गा लिया नहीं लेकिन हेतना सुमिरन में मटकी ना मारे के खोजत रहा। मिनटों मिनटों आंख मार देता नहीं देख के। मन में क्वेश्चन बताई लेकिन रुआ के सही जगह चुन के रुआ कहनी के उम्मीद ना कइले नहीं के फिर भेंट होई। रुआ एकदम नजरी पर चढ़ गइल बनी हमने ढेर तो। हां रुआ के एकदम सही समय पर ठीक बोला ले जे हमने के। हम रुआ के पहिल के भेंट में कहले नहीं कि जब ले हई भातार छापना गई है न तब ले कुछ ना होई। हां चलो यहां से मोहर ना लगे। ई भातार छाप में मोहर मार दिए। ए खाली गौनी न हां ए खाली गवनी ए खाली अपना द्वार पे बोलौनी अपन मार्केट देख ले। ई दूसर का हाली हां 3 हाली बस एक खाली और ही मोहर मार दिया फाइनल हो जाए। कोई दिन असली मोहर लगी। हाँ 20 तारीख असली मोहर मार दे। बहुत ही अच्छा लागल। अब आई अब कुछ हमने के अब चली जाओ जलसा के अनुसार तनी आवाज उठाव तनी। सावरिया रे सावरिया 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 ताज हमने के बाबा के अंतिम संस्कार में बने जा। तो गीत संगीत के भी शुरुआत तो बॉबे से हमके करब। धन के लड़का हमार अशोक चचा कहाई कि अपना बाबूजी के मरनो प्राण गांव जवाब तो खइबे कैलस। हई रात भर गाना बजाना चाहे हई गौनैया ना होई तब बाबा सपना नानू देखते कि दुगोला कहे ना करवला लो वहाँ का सपना ना देखते लेकिन मन में श्रद्धा बा कि बाबूजी तो मर गई नहीं। अब वहाँ के नाम पर हम जितना खर्चा कर सके अभी खाली यही जल के नहीं खे कलकत्ता गए के बाद वो जाए एगो अलग भोज बा। आई अभी क दिन चलिए कर कोनो ठीक नहीं खे तो ये श्रद्धा के चीज है। श्राद्ध बिना श्रद्धा के ना होला। चाचा हमने के इतना सुंदर जलसा जुटावनी तेगो इहो के लइके बानी एगो ओहू माई बाप के लइके बा जेकर माई बाप वृद्धाश्रम में अपन जीवन गुजारता ओहू के बाल बच्चा होई कि ना। तो लइका देखी क किस्म का होला। लाल मतलब लइका होला लाल मतलब रत्न भी होला। तब चाहब कि वही लइका के ऊपर कुछ हम गावते तब चली। आय हाय हाय कि अरे यारी पारी लाल बा बीच में दरार बा बीच रंग लाल बा बड़ी चटकार बा
लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल। यही लड़का बिना कृष्ण चचा कि लाल बिना कतना अरे लोगनी अरे निसंतानी हो गई। लाल बिना कतना लोगनी संतानी हो गई तब कितना अरे लोग के जवानी पानी पानी हो गई। तब कितना लोग के जवानी पानी पानी हो गई। हमारा चंदन मिश्रा जी हमारे भाई बानी और बहुत सुंदर मंच उद्घोषक भी बानी नारायण जरुआ के बना के रख। हमारे गर्जीवन अशोक चचा राम निवास बाबा हजारों हजार रुपये का पुरस्कार फिर विनोद चचा और लगे कहीं लाल देखी लाल मतलब का हो अरे लाल से बजा तारा लाल से बखा तारा लाल लाल पंडित जी देखी न पाता। अरे लाल से बजा तारा लाल से बखा तारा अरे लाल लाल पंडित जी अरे देखी ले गोल लगा एक बार लाल सिग्नल ना मिलल कृष्ण चचा तो सुनले हो कब राजधानी एक्सीडेंट कब गाया कि लाल बिना अरे एक्सीडेंट ना अरे राजधानी हो गई। लाल बिना एक्सीडेंट ना राजधानी हो गई तक कितना अरे लोग के जवानी पानी पानी हो गई। कितना लोग के जवानी पानी पानी हो गई। हजारों हजार रुपये पुरस्कार भैया देख के नाम भी ना बताओ हाँ जी नारायण जरुआ के बना के रख। मामा है हमने के मामा लगब दो अच्छा तो मामा का गोल लगब अब हमारे पंकज भैया कहने के मामा लगो के साला लगे अब रोगा अपन देख लियो के साला लगी के का लगी। हाँ जी हमरा त देश भइल के के मुंह में कहे के
कृष्णा चाचा छोड़ी जाए दे वहाँ के शायद लड़का के यह फर्ज खातिर यही खातिर केहू जो है लगे एगो हमरे एगो लड़का रही थे न तो मुँह में आगे दी ना तो लड़का के अबेल बड़ सुख कुछ बा वो ना नहीं खनु तो लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जेकरा घर लाल नहीं के गोदिया वो परसू अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जेकरा घर लाल नहीं के गोदिया वो परसू यही लाल खाती अरे कितना अरे कहानी हो गई कि यही लाल खाती कितना कहानी हो गई तो कितना अरे लोग के जवानी पानी पानी हो गई। अब 5 मिनट रिमझिम तनी विराजमान होखो